अरे बाप रे, चौथा बार। लगातार। क्या बात, क्या बात। नाम तवा बल्लू। लास्ट तक सीन एक नंबर लगिस। मोला भुला दे बल्लू, काबर? माँ बाप का पिक्चर का? शुद्ध परिवार शुद्ध देखे पिक्चर ला। क्या? गाना मजा की जीना है तो पीना है। अच्छा। अभी पिए बर जात हे। डोली लेके आजा फिल्म शानदार, तीसरा सप्ताह देख सकत हा संगवारी हो। डोली लेके आजा फिल्म के फुल क्राउड देखे ल मिलत हे, देख सकत हा आप मन। ये दे डोली लेके आजा पोस्टर और ये पब्लिक ला देख सकत हा भाई। अभी भी थोड़ा सा हो गए, लेट हो गए संगवारी हो, हमन ला आए मा बहुत ज्यादा हाउसफुल रहिस हे आज भी। ऑटो में आए हैं संगवारी हो, देख सकत हा बुक करके आए हैं भाई, है ना। ये देख सकत हा अपन, क्या बात है, क्या बात। टिकट उकट मिल गया दादा? हाँ, चौथा बार है। अरे बाप रे, चौथा बार। लगातार। क्या बात, क्या बात। नाम तवा बल्लू। अंदर में सुनना है भाई, है ना, गाना। चौथा बार। क्या बात अंकल, छा गए थे तो। 24 इंच के सीना है। हाँ, अंकल के 24 इंच के सीना है। बल्लू ने तो सल्लू को फेल कर दिया भाई, देख सकते हो यार, ये तो जबरदस्त माहौल है भाई। इधर देख सकते हो, क्या बात, क्या बात, क्या बात। भाई डोली लेके आजा फिल्म में बात है। ये देख सकत हो, ये देख, जबरदस्त भीड़ दिखे ल मिला, देख सकते हो। मिल गए भाई टिकट उकट? अरे बात, क्या बात। बहुत बढ़िया। पिक्चर देख के आ गए, कैसे लगिस बताओ गा? एक नंबर, एक नंबर। अरे दादा, गर्दा उड़वा दे भाई एकदम। अच्छा, का का मजा आ गइस बता दे, अंदर के बात मतलब बता। हाँ। वो गाना मजा की जीना है तो पीना है। अच्छा। अभी पिए बर जात हे। ये तेरी, क्या बात भाई। कसम से अब। मजा आ गया। हाँ। अरे, अउ आबे का गा? आबो ना। हाँ। बिल्कुल आबो। दबा बल्लू गाना कैसे? अरे। भाई ने बोला दबा। दबा कहात रहे मैं। कैसे जी? काला दबा देथे का, बता तो। ये बात तो और पूछना है भैया। हाँ, चल तो पूछ तो, चल तो, चल। कहते सादा सादा वाले एक नंबर, का बात है बताओ। कैसे एती बर आमन लजाए मत करे कर यार, मजा नहीं आय अइसन में। चल तो आ एती बर छोटी, एती बर आ, सामने मा ना। का पिक्चर देखे ला है बता? डोली लेके आजा। देख डरे हो? देख डरे। सही मा? सही मा। अरे बाप रे, मजाक थोड़ी करत हा। हाँ, तो एती बर आ ना, तो काबर लजात हो? कैसे ज्यादा शर्माथे का हो? हाँ, बड़ शर्माथे। कैसे पिक्चर देखे हम बता। हाँ, बड़ मजा आइसे, मस्त लगिसे। हाँ। एकदम। अउ डोली लेके 2 खुलही त आबो देखे बर। सही में कहाँ ला रहे हो पिक्चर देखे? हवा ना। हमारे शंकर नगर से आए रहे हैं। अरे बाप रे, फिल्म के हीरो हीरोइन के का नाम है? किशन सेन और हीरोइन के नाम ला नहीं जाना, नया देखा। ऐसा है ता आगू करिश्मा, पाछू करी। पार्ट 2 के इंतजार कतका ज्यादा बेसब्री से है, बता। बहुत ज्यादा बेसब्री से इंतजार है। अरे दादा, अब इच्चन किशन सेन भैया है, चल तो तुरंत बोलो, चल, चल तो, चल तो, इच्चन, चल मैं मिलाता हूँ हीरो हीरोइन में। ए नोनी मन का कहा? हाँ। पार्ट 2 जल्दी आई, बस पहले पार्ट 1 ला सब देख ले, पूरा छत्तीसगढ़ अभी देखे नहीं, तो जल्दी पार्ट 2 है। धन्यवाद जो पार्ट 2 की डिमांड करा था। हाँ। जल्दी आए, टेंशन मत। बहुत अच्छा लगिस आपके पिक्चर है। और आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद जो अपन कीमती समय निकाल के आए हो और सब ला बताहू, है ना? हाँ। ठीक है। अब फिल्म के कोई सीन वगैरह जेन ला आप मन भैया ला बोलना चाहत हो, गाना या कुछ भी, कोई डिमांड? लास्ट तक सीन एक नंबर लगिस। मोला भुला जाओ जी, काबर माँ बाप, आशिक तो दुनिया में कईयो मिल जाए, है ना, लेकिन माँ बाप दोबारा नहीं मिले, है नी? हाँ। ये वाला बहुत अच्छा हार्ट टचिंग लाइन है। हाँ। भाई मैं बतात हूँ, मतलब बल्लू के आगे सल्लू भी फेल है, है ना? पिक्चर देखे ला रहे हैं, का पिक्चर देखे ला रहे? बता। डोली लेके आजा। कैसे भैया, पिक्चर उच्चर देखे ला होगा? बहुत, बहुत, बहुत सुंदर पिक्चर रही है। देख डरे हो का पिक्चर का? लइका शुद्ध, परिवार शुद्ध देखे पिक्चर ला। क्या बात, क्या बात। पिक्चर है, बहुत जल्द पार्ट 2 के इंतजार रहे हमन ला, सबो झन ला। हाँ, हाँ। बहुत बेहतरीन पिक्चर है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये मोर लइका शुद्ध, मोर लइका भी पूरा फुल पिक्चर देखे है। अच्छा, जे नहीं देखे फिल्म, ओला का कहना चाहते हो? ओला भी निवेदन है कि वो भी आवो, बहुत सुघर पिक्चर है, बहुत पारिवारिक और धार्मिक पिक्चर है, बहुत सुघर पिक्चर है। मजा आ गया, बहुत मजा पिक्चर में, बहुत मजा। अच्छा, चलो, धन्यवाद।